हाँ बेबी। अरे यार, बोर लगत हे। अरे चल ना यार, नया पिक्चर लगे देखे, कब जात हस? नहीं यार, पैसा कौड़ी नहीं है। अरे बेबी, पैसा के टेंशन कार करत हस, मैं हंव पैसा दे बर। अच्छा ठीक है, ले ना, मोर चोटी कर दे। अरे भांची भी बात करत हंव, जा त अभी ते। कहाँ के बेबी? कुछ नहीं बाबू, ये भांची आ गई। वीडियो वाली? हाँ, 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 वही है रे। अच्छा हाँ। ले मामा, घर में कोनो नहीं, टाइम होवत हे स्कूल जाए बर। अरे जा भांची, ते अभी पर्सनल बात चलत हमर दोनों झन के, जा तुमन ला बात करन दे, जा तो। हाँ बेबी बता। अरे मर गे रे, वो टूरी से बात करत करत। अरे भांची, वो टूरी नो हरे। तो का हरे बाबा, छक्का? अरे भांची, ते झगड़ा लड़ाबे का हमन ला हो? तहीं तो कहे हस मामा टूरी नो हरे कहिके। ते ना मरवाबे एक आदमी, जा ते मर ले। हाँ, जावत हंव। अब वो का रे? अरे दादा रे ठंडी। अरे आज के पेपर आगे का भांची? हाँ मामा, आगे। दिखा आज के ताजा खबर का हे। भांची ह अपन ममा करा बार बार मांगत रहिस अपन दाई के हिस्सा। अच्छा। ममा ला आइस गुस्सा, मार पीट के सुजा दिस थोथना। अपन सुजे थोथना ल धर के भांची ह गिस थाना। ममा ला हो गे 10 साल के जेल, 20,000 के जुर्माना। मारही तो कहाँ छोड़ही? चल ना भांची, कुरकुरे खाबो। नहीं मामा, कुरकुरे नहीं खान, पिज्जा खाबो। कहाँ कहाँ पेपर पढ़े रे? चल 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 जल्दी चल। ए, कहाँ रखे मोर घड़ी हे रे? अरे, ए दे घड़ी निपोर, तब के घड़ी खोजत हंव मैं। अरे, कोन हे रे टाइम में फोन लगा? हेलो। पिक्चर आधा निकल गे। अरे, लइका मन तैयार होत निपोर कदर के, तब के मैं बोलत हंव जल्दी करो। अरे, जल्दी करो रे, पूरा पिक्चर निकल गे। अरे, जल्दी करो, चला तो। अरे, चल, बाद में नारा मारना, चल तू जल्दी चल। चला, जल्दी चला, चला। अरे, मामा तो फोन ला भुला गे। चला रे, जल्दी चला रे, टाइम होत रे। मामा, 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 अरे, मन कहाँ जात हे? हाँ, कहाँ ले पनौती आगे रे? तुमन ला सूजी देवाय बर लेगत हंव, डॉक्टर मन ला सूजी दी। आओ, जाओ, आए गो, आए गो, आए गो, आए गो। आए मामा, आए गो। ले ठीक, अइसने जाबे भांची, जा चप्पल पहिन के आबे। हाँ मामा, तुरंत आत हंव। जा। अब तू गया बेटा, अब तू गया, देख तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे। जल्दी आ मामा, फोड़ दूँ। अरे खतरनाक लोग हैं। अकला अकला भागत रह मामा, भारी दोगला हस मामा। ये सुबह सुबह मोर फोन ला कोन लेग देथे रे? भांचीच होही। फोन धरेस का भांची मोरो? हाँ मामा, पढ़त हंव। अच्छा ले चल, ठीक हे, पढ़। हाँ मामा। देख, हाँ है ना। अरे, एक मामा तो ठेकेदार के फोन आवत हे। हट, बाहर गे बोलता भांची, बाहर गे बोलता। हेलो भैया, मामा बाहर गे हे। कहाँ बाहर गे? कहाँ बाहर गे, कहाँ थे? बैठे बर गे बोल दे भांची, काकरो घर बैठे। बैठे बर गे भैया। कहाँ बैठे गे? कहाँ बैठे बर गे, कहाँ थे? अरे, बोल दे ना, वो गली में घूमत हे, बोल दे, गली में गली में घूमत हे। कोन गली में घूमत हवय? कोन गली में घूमत हे, कहाँ थे? अरे, अच्छा से बता ना, वो दुकान कोती गे बोल दे। हाँ, अरे एक बार बता ना मामा, कहाँ गे तेला? अरे, भारी तो सीरियस का क्या? 10 जगह के उधारी लागत हे कलवा। तो मारबे एके दारी ले। तोरो पारी आही भांची, देखबे, अइसे मारहूं ना। अरे कैसे यार, तोर 12वीं के बोर्ड पेपर तो चालू होने वाला है ना? अरे 15 दिन तो बचे यार, पढ़त नहीं हंव मैं। अरे पढ़े लिखे में ध्यान दे निपोर, नहीं तो लटक जाबे। अरे पढ़हूं ना भाई, आज पढ़बो, ठीक है? हाँ। नहवा खा। अरे मैं का करत हंव मामा, पूरा गांव भर के मन तरिया कोती मछली धरत हे। हैं? मछली धरत कहात रहे, हमन ला पता तो नहीं। कतेक बड़ बड़े भांची? अतके बड़ बड़। यहाँ बड़ बड़े कहात रहे, चल मछली। चल, चल तो भाई, वो पढ़ाई लिखे बाद में करबो। उतर, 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 उतर। चल, चल। अबे सारा कोतरी तक नहीं छुआवत हे। अरे मिलही तो मामा, सबर तो कर। अरे धर यार, अच्छा से यार। अबे हाँ, हवय बे, हवय, हवय। ए, ए, भांची, एती आ तो। अरे, अरे, घेर, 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 घेर। घेरा बना, घेरा, घेरा, घेर, घेर, घेर। देख भाई, बड़े मछरी हाथ से नहीं जाना चाहिए। हाँ, मामा, ये डाली नहीं बचे रे। ये डर तो छोड़ो नहीं रे। ए, कर, मौका दिया, बे, बे। अरे, ये दे दे। ये दे दे, घेर नहीं। देख, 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 दे, दे, दे। आ, ये दे। माँ को, नान तक कोतरी के चक्कर में माँ को। ऐसे हाथ में फोन लगा। तो घर चल, बता दे तोला। माँ को छोड़ दे। तो घर चल ना, चल बता दे तोला। ले बेटी, बता तो वो नमक लगे हे कि नहीं लगे हे? हाँ, अम्मा। नमक तो ठीक हे, अम्मा। हाँ, तो अतका कन सब्जी ला दुनों झिन कहाँ खा सकबो? अरे, टेंशन काबर लेथस दाई, मैं तो हम सुबह शाम खा लेबो। ले ठीक हे बेटी, जल्दी खा, तहाने महू खाहूँ। हाँ, अम्मा। चल तो छत के ऊपर में घुमा। अच्छा, अच्छा। चला। जा त बेटी, तोर ममा ल पूछ के आबे, कुकरी साग खाही का? हाँ, अम्मा। कहाँ कहाँ हे ममा आ जाथे रे, सुबह शाम खाए ला भी नहीं मिले। कइसे चलत हे काम धाम? काम धाम तो सही चलत भाई, लेकिन घूमे बर टाइम नहीं मिले साले ला। ममा, तोला दाई ह भात खाए बर बुलावत हे। का सब्जी भांची? चुचुटिया। खाबे चुचुटिया? मैं नहीं खाऊं रे भाई। नहीं खाऊं भात, जा, जा। हाँ, ममा। दाई, ममा कुकरी सब्जी नहीं खाऊं कहात हे। अरे का हो गे वो टूरा ला, आज कुकरी सब्जी नहीं खाऊं कहात हे? दुकान को सुन तो मनीष। का हो गे दीदी? कइसे ते भात नहीं खाऊं कहात हस? अरे वो चुचुटिया सब्जी नहीं खान दीदी। अरे चुचुटिया सब्जी नो हरे, कुकरी सब्जी हरे। तोर बेटी ह चुचुटिया सब्जी बताए दीदी। वाह, झूठ बोलत हे दाई, कुकरी सब्जी बताए। बता यार, का सब्जी बताए? चुचुटिया बताई। तो बोल दे, का रे?